अब तो मैं ह नॉन सिंगर आदमी ल गवाबे तो मजा नहीं आही। हाँ, हाँ। तब ले कोशिश करता हूँ। हाँ भैया, हाँ। थोड़ा कन पास आ जा भाई, ज्यादा चिल्ला के हम तुझे नहीं। मैं तोला नइ छोड़ंव वो, किरिया खवा ले तोला नइ छोड़ंव। मैं तोला नइ छोड़ंव वो, किरिया खवा ले तोला नइ छोड़ंव। बस अभी इतने सांस हवे। तो संगवारी हो, एक गाना अउ हे, वो गाना भी बहुत मस्त हे। तो संगवारी हो, मैं जात हूँ आनंद भैया से मिले बर। तो देख सकत संगवारी हो, ये हरे बिलासपुर शहर, अउ यहीं कने मुलाकात होही फिल्म के हीरो हे जो आनंद मानिकपुरी से, अउ ओखर फिल्म के ट्रेलर तो जबरदस्त हे, रहस्य रोमांस से भरे हुए ट्रेलर हे। अउ वो फिल्म 7 जुलाई के सिनेमाघर में रिलीज होवत हे। अउ अभी हमन जाके मिलबो और आनंद भैया से बातचीत करबो फिल्म के बारे में। तो आप वीडियो में बने रहा और कमेंट करके बता संगवारी हो वीडियो कैसे लगिस हे। तो चैनल में बने रहा और देख सकत हो ये हरे बिलासपुर शहर। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है शिव पोर्ते। तो संगवारी हो, जैसे आप मन वीडियो में देखत हो कि मैं जगह जगह घूम के व्लॉग बनाता हूँ। तो आज के सिलसिला में संगवारी हो, मैं आप मन ला हमार जो किरदार निभाए है, व्लॉग वीडियो बनाने वाला किरदार निभाए है, और फिल्म आप मन ट्रेलर देखे हो सरई फिल्म, और ओकर हीरो है जोन है निर्माता निर्देशक आनंद मानिकपुरी, और ओकर एक यूट्यूब चैनल है the ADM show. तो आज मैं वो भैया से, वो फिल्म के निर्माता निर्देशक जोन हवा आनंद मानिकपुरी, ओखर से आपसे गोठ बात कराहूँ, ओखर से बातचीत करबो। तो चलिन, हम भैया के पास पहुँच गए हैं। तो भैया दे हवय। जय जोहार, नमस्कार। संगी हो, आप ट्रेलर तो देखे हो, और ओमा पता चलत होही कि पिक्चर जो है सस्पेंस और कॉमेडी से भरे हुए हवय, रहस्य और रोमांच हवय पिक्चर में। पिक्चर 7 जुलाई के रिलीज होवत है। कहानी एकदम अलग हवय, हट के हवय। त एमा आप मन ला कुछ नया देखे ला मिलही, बड़े पर्दा के नया एहसास करे ला मिलही। त 7 जुलाई के आप मन देखे जरूर। तो भैया, मैं एक ठो आप किरदार देखे हूँ भैया, आप मन बोला था कि मैं आनंद मानिकपुरी जगह जगह मैं वीडियो बनाता हूँ, तो आप मन का यूट्यूब के रोल करे का यूट्यूबर के? हाँ, हाँ, दरअसल संगवारी मन ला मैं बतावत हूँ कि पिक्चर में भी मैं ब्लॉगर बने हूँ, यूट्यूबर ही बने हूँ, जेन जगह जगह घूम के वीडियो बनाथे, ओकरे लाइफ से रिलेटेड एक कहानी है। सोशल मीडिया इन्फ्लुएंसर बने हो एक्चुअली में। और भैया, हम ट्रेलर में एक ठो देखे भैया कि ओमा लड़की के बाप बोलथे कि मैं अपन वही दमांद ले दूँ जेन है सरकारी नौकरी वाला। तो दरअसल ये समाज में जोन चलत आवत है, हमेशा से मैं कोशिश करता हूँ, जेन समाज में चलत आथे, वही चीज़ ला उठा करके कहानी बनाऊँ, वही चीज़ ला उठा करके, मुद्दा ला उठा करके अपन स्टोरी में डाला हूँ। तो जो समाज में चलथे कि सरकारी दमांद ही चाहिए, वो चीज़ ला एमा मैं दिखाए हूँ। और भैया, हमन देखे हैं कि आप मन के फिल्म के जो रहस्य रोमांच है, इंटरेस्टिंग जगह वाला जो आपके ट्रेलर में देखे हैं, क्या जंगल से शुरू होथे का भैया? कहानी जो है वो ह जंगल और एक रहस्य से जुड़े हुए है, जेमा जंगल है ओकर एक पार्ट है पिक्चर के, और वो रहस्य वहीं से जुड़े हुए हवय। तो वो बहुत बड़े किरदार निभाए है जंगल ह, जब देखे तो समझ में आही वो चीज़। हाँ, हाँ। और भैया, जैसे अपन को डंडा धरे हो, का डंडा भैया, सरई के का है भैया? वह पेड़ है, वह नॉर्मल पेड़ है, जंगल के, वह पर्टिकुलर कोई पहचान नो है। हाँ, हाँ। बट ये है कि हमन का चीज ला देखत हन, तेन ज्यादा रहस्य हवय। अच्छा, मतलब पिक्चर रहस्य से भरे हुए। रहस्य से भरे हुए। हम छगही पिक्चर में, जो पिक्चर में थोड़ा सा अपन हट के पिक्चर वो थोड़ा अलग ही कहानी है ओकर। अलग कहानी है। और भैया, एमा दो ही गाना है का भैया? एमा टोटल तीन गाना है, तो दू ठन गाना तो यूट्यूब में सुन डारे है। हाँ, हाँ। एक ठन बड़े पर्दा में सुनिए तो ज्यादा मजा आही। अब ये थोड़ा गुनगुना दो मुझको गाना भैया। मैं नहीं छोड़ा गाना जबरदस्त मैं नहीं छोड़ा वाला गाना, हाँ, हमारे राहुल भाई बनाए हे, राहुल डरसेना ओकर कंपोजिशन लिरिक्स लिखे है। हाँ, हाँ। वो जितना अच्छा गा सके, सुनील भैया गाए हे, जबरदस्त गाए हे। हाँ, हाँ। अब तो मैं ह नॉन सिंगर आदमी ल गवाबे तो मजा नहीं आही। हाँ, हाँ। तब ले कोशिश करता हूँ। हाँ भैया, हाँ। थोड़ा कन पास आ जा भाई, ज्यादा चिल्ला के हम तुझे नहीं। मैं तोला नहीं छोड़ंव वो, किरिया खवा ले तोला नहीं छोड़ंव। मैं तोला नहीं छोड़ंव वो, किरिया खवा ले तोला नहीं छोड़ंव। बस अभी इतने सांस हवे। तो संगवारी हो, एक गाना अउ है, वो गाना भी बहुत मस्त है, जो मस्त है भैया। तीसरा गाना कब रिलीज होही भैया? तीसरा गाना ह, दरअसल एला आप मन जब थिएटर में सुनिहा ना, हाँ। वो थिएटर के लिए बचा के रखे हूँ, ओकर अलग एक्सपीरियंस है, ओकर एक अलग आनंद जो है ना, वो थिएटर में आही। हाँ। भैया, जैसे आप मन अउ इंटरव्यू में बताए हो कि मैं पूरा मेहनत लगा दिए गए हूँ। दरअसल बहुत मेहनत लगे हे यार ये पिक्चर ला बनाए में। हाँ। 8 से 10 महीना, साल भर कही सकत हस तैं, पूरा कंटिन्यू स्क्रिप्टिंग से लेकर, शूटिंग से लेकर हमन ला बहुत परेशानी के सामना करे ल पड़िस हे। बहुत सारा विपत्ति आवय, विपत्ति ला पार करते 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 ये पिक्चर ला बनाए हन। हाँ। विपत्ति एकर सेती आवत रहिस हे कि समय प्रतिकूल रहिस हे, लेकिन समय से लड़ते हुए ही हमन ये पिक्चर ला बनाए हन, तेकर वजह से थोड़ा सा टाइम लगिस हे। टाइम लगिस हे। बाकी भैया, ट्रेलर तो बहुत ज़बरदस्त है भैया। धन्यवाद। गाना भी बहुत मस्त है। Thank you, thank you. और आपके जो फिल्म में जो दिखाया है, मतलब रोमांटिक भी है, कॉमेडी भी है और साथ साथ सस्पेंस है, तो फिल्म देखे में बहुत मज़ा ही भैया। तो संगवारी मन कर एक ठो अपील कर देथन। हाँ। कि संगवारी हो, 7 जुलाई के जरूर आहा एक नया एक्सपीरियंस ला देखे बर, बड़े पर्दा में देखे बर। अउ जब ओमा देखा बड़े पर्दा में, त आप मन ला एक अलग ही फील होही। बहुत मेहनत से बनाए हन पिक्चर ला, 7 तारीख के जरूर आहा। भैया, कौन सा टाकीज में लगही बिलासपुर में, बता रहे? संगी हो, बिलासपुर में, रायपुर, बिलासपुर अउ कोरबा के बता देथंव। रायपुर में लगही प्रभात टाकीज में, बिलासपुर में लगही 36 मॉल में, अउ कोरबा में लगही चित्रा अउ निहारिका में। अउ जो लिस्ट है, मैं अपन फेसबुक पेज में अउ भाई ला दे दिहूँ, तो ये अपन यूट्यूब में भी अपलोड कर दिही।